हस, का करे ला हस इहाँ? भात खाए बर। भात खाए बर। ये मोर हिलू दोस्त, जे ह जतना खाए, कभू पेट नहीं भरे एकर। गजब बेइज्जती है। त जम्मो संगवारी मन ला फिर से एक बार हमर जय जोहार। त मोर नाम है मनीष अउ आप मन के स्वागत है हमर छोटे से यूट्यूब चैनल म। त अभी हमन निकले हन गांव के भ्रमण करे बर। त देख सकथो, ये हरे हमर गांव। अउ संगवारी हो, नीचे कुछ काम चलत हे, त चलो आप मन ला भी दिखाथन। जैसे कि अभी नवरात्रि आने वाला है, त देख सकथो, इंचे चलत हे पेंट के काम। त पेंट मन ला घोरत हवे, अउ जतना भी ये मंदिर है, वो सबो ला भी पोतने वाला है। त हमन आ गे रहेन इहाँ, देख सकथो माता रानी है मेरन। अउ ये हमर गांव के शीतला मंदिर हरे, जो कि मेन हरे। अउ एला संगवारी अभी पोतने वाला है। मैं ह अभी आ गया हूँ रूम में, अउ मोला निकालना रहिस हे कपड़ा। त देख सकथो कपड़ा इतना सारा है, समझ नहीं आथे कते वाले ल पहिनो। त ऊपर मन के ल तो पहिन डरे हूँ। अभी वीडियो में देखे छो आप मन ह, एला बहुत दिन हो गए भाई नहीं पहिने हों, त एला निकाल लेथन दोनों ला। तो ये हमर निकल गए कपड़ा, इसको करते हैं लॉक। त अभी मैं हो गए रहे हूँ रेडी। अब मैं कहाँ जाता हूँ संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ कि भाई अब मोरो उम्र हो गए है 19-20 के। त भाई लड़की उड़की खोजे ला पड़ही, त हमन जावत हन लड़की खोजे ला। त चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। मैं ह सबसे पहली गाड़ी ला लेके जात रहे हूँ रेंगाखार, काबर कि रेंगाखार में मोर पापा घलो रहिस हे, त हमन ह पापा सन जाने वाला हन। त जल्दी से पापा ला उठा के, भाई मोला चला नहीं देत रहिस हे घाट में, पापा खुदे चलात रहिस हे। त जल्दी से हमन ह निकल गेन। त संगवारी हो, ए हमर घाट हरे, आप मन तो हमर पुराना वीडियो में देखे छो भाई। अउ ये जंगल बहुत ही ज्यादा सुंदर हवे, आप मन भी आहू कभू घूमे बर। हमन ला नर्मदा जाए बर ए घाट ला पार करके जाए ला पड़थे। त कोन कोन आ गए हो संगवारी हो, एक बार कमेंट में जरूर से बताहू। ये जंगल ह बहुत ज्यादा बड़े हवे। जैसे ही आधा जंगल में पहुंचेन त ए मेर देखेन हमन लाल बेंदरा। हमन सबसे पहली आ गए रहेन पेट्रोल पंप में, काबर कि हमन ला भरवाना रहिस हे पेट्रोल। त हमर अभी पापा भरवात हे पेट्रोल, जैसे कि आप मन देख ही सकथो। आधा रास्ता में पहुंचेन त हमन ला नंगत घाम लगत रहिस हे, त जल्दी से हमन ओढ़ ले रहेन पटका उटका। अभी हमन पहुंच गए हन झूरा नदी, त हमन यहीं आए रहेन। अउ देख सकथो भाई मन के गाड़ी मन भी आ गए हवे। त ए मेर लगे हे पंडाल, त हमन ला जाना हे अभी यहीं। बाकी सगा मन ह संगवारी हो दिलीपपुर से आए रहिस हे, तहू मन नंगत झन आए रहिस हे, अउ सबो झन आके यहाँ बैठ गे रहिस हे। ओखर बाद नाश्ता ला घलो लाड रहिस, त जल्दी से नाश्ता उस्ता झोंकाएन। अउ हमर भाई घलो आए रहिस हे, तहू झोंका लिस नाश्ता ला। ओखर बाद संगवारी हो अब नाश्ता झोंकाहन, त भाई खाए ला घलो पड़ही, त सबो झन खात रहेन। खाए पिए बर कमी नहीं करन किसी। ए मोर हिलू दोस्त, जे ह जतना खाए, कभू पेट नहीं भरे एकर। संगवारी हो, आप मन कोई टिप बताहू, जेमे एकर पेट भर जाए। ए मोर मितान, ए मोर मोनू दोस्त। बेचारा मन खाए भर ल मिलना चाहिए, बेचारा आ जाथे। संगवारी हो, अभी हमर साथ है आशीष भाई। कहाँ है? झूरा नंदी में। का करे ला हस इहाँ? इहाँ अब का करे ला आहूँ, तो मैं कैसे बताऊँ मैं? हाँ, घर देखे ला हस? घर देखे ला आए हूँ। त घर देखे ला आन संगवारी हो, अभी दीदी के शादी होथे, त ओकरे बर सबो झन आए हन। कैसे जी? गाड़ी में आहन चार ठन, है नी? चार ठन गाड़ी में, अउ एक ठन मोर गाड़ी है, पाँच ठन। अब जिहाँ काव्या घलो आहे, काव्या भी देखा दे यार। हाँ काव्या, कैसे रोवत हस ते? वाह। काव्या नाराज हस का बेटी? नाराज हस? देख तो डाल। अरे। का हो गे बता ना। वायरल होबे, कहाँ? ये दे। देख ना वो, देख ना वो, वायरल ये तो वीडियो बनत हे। आज जे वायरल होबे ते, हाँ। देख। अबे संगवारी हो, हमर लक्की डीजे के मालिक, अरे डीजे के नाम चेंज हो गया का जी? नहीं होय? त कौन गांव के डीजे हरे? प्रचार करना, माने वीडियो में डालत हो तोर। बुकिंग वुकिंग बर संपर्क कर सकथो संगवारी हो, कैसे जी? ओखर बाद सीधा चाय ला धर के यही डहा ला डरे रहिस हे, त जल्दी से हमन ह चाय ला घलो पी लेन। तो अभी हमन आ गए हन घर के अंदर। अब ये देख सकथो घर ला, अभी अंदर ले दिखाओ आप मन ला। तो देख सकथो संगवारी हो, यहाँ लगे हवे भिंडी। और भाई भिंडी के साइज मन ला देखो आप मन ह, इतना बड़े बड़े हे। देख सकथो बहुत सारा फरे हे। अबे डहर संगवारी हो, पूरा देख सकथो करेला, मिर्चा अउ लगे हे टमाटर वगैरह सब। अउ इमन फरत घलो हे, जैसे कि आप मन ह देख ही सकथो ये दे। अउ ए डहर लगे हे टमाटर, त ओहू मन ह निकलत हवे। कै रुपया किलो है जी अभी टमाटर? अभी सस्ता हो गया भाई, 10 रुपये है यार। अरे यार, 10 रुपये। ओकर बाद चले गए सीधा घर के अंदर। त देख सकते हो संगवारी हो घर ला, त सबो झन भाई घर देखे बर आए हे, लेकिन घर ला कोनो देखते नहीं है। मने नाश्ता पानी खावत हे, हमू मन खात रहे अइसे तो। त हमन ह जल्दी से घर ला देखेन। ओकर बाद चले गए सीधा एक झन सगा घर बैठे बर। त इंचे संगवारी हो मोला पवा दे रहिसे दे लइका ला। त संगवारी हो अभी हो गए हे खाना मन रेडी, अब सब झन खावत भी हे। त चलो हमू मन जाथन। काय खात हस? पकोड़ा लाबे दो। हाँ। पकोड़ा? काय खात हस? पकोड़ा लाबे दो। वाह, काय बनाए दे रे? काय खात हस ते? देख सकथो संगवारी हो, हमर नाना भी खाना खावत हे। कौन गाँव ला हस गा? खमतराई। खमतराई ले? कहाँ हस? काय करे रहा हस इहाँ? भात खाए बर। भात खाए बर हस? अभी हमर नाना मंगाए रहिसे, देख सकथो बड़ा। ओखर बर लेगत हन संगवारी हो बड़ा। ए ले। हो गए? अब महू ला भूख लगत रहिसे, त महू झोंका लेंव खाना, अउ खा लेंव। तो भाई लोग, मौसम देख सकथो कुछ ऐसे हवे, तेखर चलते भाई बहुत ज़्यादा पसीना आवत हे अउ सब जने में आराम करत हे। आप मन देख सकथो बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो, त पसीना तो आबे करही, एकदम गर्मी है डहर, कैसे काला बतावं आप मन ला। सबो सियान मन ह डहर बैठ गे रहिसे अउ डेट ला फिक्स करत रहिसे कि पैसा धराए ला कब आही। त हमर नवा जीजा बनने वाला हे, वो सबके पाँव घलो परत रहिसे। इहाँ तो काम हो गए संगवारी हो, अब हमन निकलत हन घर के लिए। हमन ला लेना रहिसे रास्ता में दवाई, त सबसे पहली ए मेर आ गे रहेन भोरमपुर, जहाँ एक ठो कृषि केंद्र है, वहीं त इंचे सबसे पहली हमन ले हन दवाई। ओखर बाद रास्ता में बाजार लगे रहिसे, त हमन सोचेन कि कुछ सब्जी वगैरह ले लेथन, त एमे रहिसे तुमा, त पापा बोलथे कि तुमा ले लेथन कहिके, त दोनों तुमा ला धरेन हमन ह। ओखर बाद सीधा चले गेन घर के लिए। त संगवारी हो, बस वीडियो में ज़्यादा कुछ नहीं, इतना ही रहिसे। त चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में।